से स्वागत। जिनको धूप लग रही है, वो कुर्सी है, ये बोल रहे थे कमेटी वाले, वो आगे भी कर सकते हैं। श्री जुगल किशोर शर्मा जी। बोल साचे दरबार की जय। अस माता दे कच्छ। बड़ा अच्छा दिन है कि अज्ज बंसी लाल कोस्तानी साहब दे जन्मदिन दे उप्पर अस सारे बैठे दे इत्थै। और उस कोला बी ज्यादा खुशी दी गल्ल और साढ़े आस्तै इक, इस इलाके दे आस्तै इक बड़ी अच्छी गल्ल ऐ कि जित्थै ओह् पैदा होए दे, उत्थै दे सारे लोक तुस जेह्ड़े बैठे दे इत्थै, और खासकर पांगन देवता जो कमेटी ऐ, में उ'नेंगी मुबारकबाद देगा, उं'दी कमेटी गी, शोभा राम होरें गी, उं'दे कन्नै जिन्ने बी मैंबर्स न, कि जि'नें इक अच्छा इक स्टैप लैता और अच्छी इक सोच कन्नै उं'दे अज्ज इस दिन दे उप्पर, जन्मदिन दे उप्पर जेह्ड़ा स्टैचू लगाया ऐ, में उ'नेंगी बहुत बहुत मुबारकबाद देगा कि उ'नें जेह्ड़ी एफर्ट्स कीती ऐ उस आस्तै। और अस अज्ज इस दिन दे उप्पर श्रद्धांजलि समझी लैओ, या अस उ'नेंगी अज्ज चेता करते होई उं'दी इक आत्मा गी, कि जिं'दे कोला असें प्रेरणा बी लैनी और जिं'दे आशीर्वाद कन्नै अस अग्गें बी बधी सकने आं। सारे लोक जिन्ने बैठे दे, बुद्धिजीव जिन्ने बी लोक बैठे दे, पोलिटिकली जां जिस जिस लिंक कन्नै बी जुड़े दे न, तो अज्ज अस उ'नेंगी याद बी करा ने और अस एह् बी प्रार्थना करने कि उं'दी उप्पर शांति, उं'दी आत्मा गी शांति मिले और अच्छी जगह पर ओह् असेंगी आशीर्वाद देन। इस जगह दे उप्पर सारे बैठे दे, मेरे कन्नै बैठे दे हे सरब सिंह नाग जी, जेह्ड़े इत्थै चेयरमैन डीडीसी कमेटी दे, एक्स एमएलए मेरे भ्राऽ, जि'नें हून थोह्ड़ी देर पैह्लें बोलेआ, मनकोटिया जी, जेह्ड़े साढ़े कन्नै असैंबली बिच बी अस साथी रेह् आं और बड़े मेहनती और बड़े अच्छे सोच रक्खने आह्ले शख्स न। मेरे कन्नै आए दे साढ़े सरदारी लाल दुबे जी, खासकर साढ़े कन्नै जेह्ड़े इस परिवार दे जुड़े दे अजय जी, राकेश जी, उं'दे कन्नै सारा परिवार जिन्ने बैठे दे इत्थै, शशि जी, भैन शशि जी, और उं'दे कन्नै अवतार सिंह वजीर हुंदी फैमिली, सारे जिन्ने बी वजीर फैमिली जेह्ड़े अज्ज आए दे इस टफ एरिया दे बिच, बड़ी दूर इलाका पौंदा, खासकर साढ़ी मातृ शक्ति जेह्ड़ियां माता भैन आई दियां, उ'नें बड़ी हिम्मत कीती। में पिच्छें घोड़े पर आवा दा, क्योंकि सरदारी लाल होरें कंडीशन रक्खी दी ही कि मिगी चंडी ऐ ते में जाना निं। महां, अज्ज पैरें दी जेह्ड़ी चंडी ऐ उसी घोड़ा ते करी दिन्ने आं, घोड़े करी दित्ता, हालांकि घोड़े पर में घट्ट चलना होन्ना। में फिर उत्थै सगों रस्ते च आखेआ बी मैडम होरें, महां, तुस बेही जाओ घोड़े पर, दलजीत हुंदी वाइफ गी, ते ओह् मन्नियां निं। ते इ'यां गै सारे जने बैठे दे इत्थै, अजय जी, अजय हुंदे कन्नै साढ़े रमेश सिंह जी, सरपंच जेह्ड़े इत्थै लोकल सरपंच तीर्थ राम जी, पवन जी, जेह्ड़े जेह्ड़े मेरे सामने चेहरे आवा दे, देविंदर जी, अपना बलवंत जी, दलीप जी, दलीप सिंह होर, और सारे सरजीत जी साढ़े, खासकर गुआंढी पंचायत दा आए दे, उं'दे पिच्छे शक्ति सिंह होर इस्सै परिवार कन्नै जुड़े दे। और इस पासै बैठे दे सारे जने साथी राम सिंह जी, हुकुम सिंह जी, तेज सिंह जी, और पिच्छे बैठे दे जेह्ड़े खासकर फिल्म दा सारा जेह्ड़ा आखदे ना डायरेक्टर, सारी जेह्ड़ी आर्गेनाइज करदे। और में खासकर फिर अपनी स्पीच करने कोला पैह्लें पांगन देवता जेह्ड़ी कमेटी ऐ, उसी फिर में मुबारकबाद देगा कि तुसें जेह्ड़ी इत्थै इक असें सारें गी आह्नेआ इस जगह दे उप्पर, और नान पोलिटिकल तरीके कन्नै पोलिटिकल आदमी गी बठाइयै और सारें गी असें तुसें मजबूर करी दित्ता कि सियासी गल्ल कोई निं करनी। अज्ज उं'दी जीवनी दे उप्पर गल्ल करनी ऐ, उं'दे उप्पर गै गल्ल करनी ऐ। और बड़ी अच्छी गल्ल ऐ कि जिन्ने बी इत्थै सारे साथी बोले, उ'नें काफी सारियां गल्लां जेह्ड़ियां कोस्तानी साहब दे उप्पर दस्सियां कि उं'दा जीवन कैसा रेहा, उ'नें केह् केह् कीता ऐ, किस किस तरीके कन्नै इस टफ इलाके दे बिच अफसरें गी भजाया, डेवलपमेंट कीती। और एह्दे कोई शक्क निं कि में आपूं नजदीकी उ'नेंगी दिक्खे दा जिसलै में एमएलए बनेआ। हालांकि मेरी उस कोलू पैह्लें कोई उं'दे कन्नै ज्यादा मुलाकात उस टाइप दी नहीं ही, जि'यां इत्थै सरदार लाल होरें गल्ल कीती, एह् सरदार लाल हुंदे ज्यादा क्लोज रेह् ओ, तो सरदार लाल होर जिस बेल्लै थे, उ'नेंगी जित्थै जरूरत पौंदी ही ते उत्थै लेई जंदे हे अपने स्हाब कन्नै, एह् निं कि अपने इंटरेस्ट पिच्छें। इस इलाके दी बेहतरी आस्तै कुतै बेल्लै बी सरदार लाल होरें कोस्तानी साहब दा सनेहा आना कि महाराज फलानी जगह चलना, ते मेरे ख्याल गड्डी उस बेल्लै लास्ट उस पासै दुब्बी गली तक आंदी ही, दुब्बी गली कोला उरले पासै शिड़क नहीं आंदी जिसलै कुसै ने भमाग आना होंदा हा, ते जां फिर रियासी तकर गड्डी आंदी ही, रियासी कोला उबड़ी गड्डी नहीं आंदी। जिन्ने सारे साथी तुस इत्थै आए दे ओ, माता भैनां जां जेह्ड़े बी उं'दी फैमिली च आ, उस बेल्लै शिड़क साढ़ी रियासी दा असें पैदल इत्थै आना पौंदा हा। जिस बेल्लै अस कोस्तानी साहब दे थोह्ड़े सारे नजदीक पुज्जे, तो जिस बेल्लै अस पुज्जे, जिसलै 1996 दी इलैक्शन लड़ी में, तो जिस बेल्लै अस आए ते सारे इलाके च पैदल फिरदे होंदे। जिसलै असें सारे इलाके च पैदल फिरना, तो 6-6, 8-8 घैंटे, 10-10, 12-12 घैंटे असें लगदे, ओह् 2-2, 3-3, 4-4 दिन अस इस इलाके च फिरदे रौंह्दे हे। 96 च में बी इलैक्शन लड़ी, सरदार लाल होरें बी इलैक्शन लड़ी, अस कट्ठे हे, कांग्रेस दे कैंडिडेट हे, में इंडिपेंडेंट हा। तो असें जिसलै इलैक्शन लड़ने कोला पैह्लें असें नजर होंदी ही कि पॉलिटिकली कि एह् कुतै बमाग ते निं गेदे बी हैन। इं'दी पिट्ठ थोह्ड़ी मजबूत ही, इं'दे कन्नै पिच्छे काफी सारे साथी हे, असें बमाग दी इन्नी मेरी पंछान नहीं है ही। तो असें जिसलै दिक्खना ते बाजार पुच्छना, सरदार होर लब्भे ने, साढ़ी उसलै लीडर ज्यादा नहीं, हून ते मते होई दे न, हून ते बीडीसी, डीडीसी, सरपंच, पैंच, हून सारे एमएलए दे ख्वाहिश रक्खा दे। उसलै अस दोऐ जने इस इलाके दे बिच हे, उसलै कॉन्स्टिट्यूंसी साढ़ी बड़ी बड्डी। अज्ज ते बमाग अट्ठें पंचायतें दा ना, पैह्लें बाहियें नालें दे स्हाबै कन्नै दिक्खना होऐ ते सुरजीत सिंह बी बमागी ऐ, जेह्ड़ा उत्थें दा आए दा ऐ, लास्ट बनना उ'ऐ पौंदा। ओह् में दिक्खा दा, धार जेह्ड़ी पारली पौंदी ना, उस धारै दे बिच, ओह् धार आंदी लास्ट बन्ने दे बिच। बाहियें नालें दा बमाग ते उत्थुं दा लेइयै, पौनी दा लेइयै अगर अस दिखचै कॉन्स्टिट्यूंसी ते रामबन कन्नै जाइयै जुड़दी। तो जिस बेल्लै अस कोस्तानी साहब कोल जिसलै पुज्जे, अस एमएलए नेईं बने दे, ते में तां इस करी वाकफी करा दा कि एह् इलाके दे बिच अस फिरदे हे ते साढ़े आस्तै बड़ा टफ होई जंदा, इलाके च पंछान नेईं है ही। रुट्टियै दा पता नहीं होंदा हा कि रुट्टी कुतै थ्होनी, नेईं थ्होनी, पानी पीना जां नेईं पीना। लेकिन असें इक शौक हा कि असें कुछ ना कुछ इस इलाके दे बिच कोई निशानियां जां कम्म छुड़दे जाचै। लेकिन अच्छी गल्ल ऐ कि अस कोस्तानी साहब दे बिच जिसलै नजदीक पुज्जे 2002 दी इलैक्शन च, 2002 दी इलैक्शन च जिसलै, हालांकि में पैह्लें सना दा हा जिसलै गल्ल कि टफ बड़ा हा, इक बार मिगी पैह्ले बारी कार्ड आया 96 दी इलैक्शन च, माफी नहीं आई। 2002 दे बिच इलैक्शन दे बिच जिसलै में 96 इलैक्शन केई बारी सनाना होना कि जिस बेल्लै में इलैक्शन लड़ी, सारियां धारां ढाइयां, कोई ऐसा किंगरा नहीं है, कोई ऐसी प्हाड़ी नहीं जेह्ड़ी लब्भा दी ना चारे पासै। में तां सनाना, साढ़ियां माता भैनां बैठी दियां, एह् जिन्ने किंगरे हैन ना, जिन्नियां प्हाड़ियां, एह् सारियां पैदल ढाई दियां असें, सारियां पैदल फिरे दे अस, कोई ऐसा इलाका नहीं है। और इक बारी मिगी पैह्ले बारी कार्ड आया, कृष्ण सिंह होर सरपंच हुंदे घरै दा ब्याह् दा कार्ड आया। इलैक्शनें दी शौक हा, असें आखेआ चार आदमी वाकफ होई जान, ब्याह् जाना। लेकिन असें जिसलै पुच्छेआ रियासी दा जाना होऐ साढ़ी, ते 8 घैंटे लगदे हे उसलै पैदल, ओह् बी अगर कोई चलने आह्ला निग्गर होऐ ते। ते जे असें तुआहीं दा जाना, मोंगरी आह्ले पासै दा आना होऐ, ते तां बी 6 घैंटे पैदल लगदे हे। असें इक रस्ता तुप्पेआ कि असें उत्थूं दा पंजर दा पैदल चले, धारो धार आए, गोरी मित्ती बिच्चे, छिन्नी गटारी बिच्चे, ते इत्थै पुज्जे कोई 7 घैंटे दे बाद पुज्जे। 7 घैंटे दे बाद रात इत्थै कट्टी, ब्याह् अटैंड कीता ते निकली आए। उसलै में उ'ऐ गल्ल करा दा हा रमेश कन्नै कि एह् मोंगरी दा रमेश होर आए दे, इं'दे कन्नै गल्ल कर, इं'दा भ्राऽ पीएसओ हा ते उसी कन्नै आह्नेआ। तो बहरहाल 2002 च में बी एमएलए बनिया, जि'यां जिक्र होआ मनकोटिया साहब दा, ते मनकोटिया साहब बी एमएलए बनी। लेकिन इं'दी मनकोटिया साहब दी इक गल्ल सनां, इ'नें इत्थै जेह्ड़ा आखेआ कि डोगरी च बोलो, मिगी बी अच्छा लग्गा, में बी डोगरी च गै बोलना हा। तो कोई ऐसी गल्ल नहीं ऐ जेह्ड़ा हिंदी च बोले, कोई उ'न्नै कोई गलती कीती ऐ, लेकिन एह् ऐ कि इक डोगरी जिसलै जिस जगह च बैठे दे, और खास कर कोस्तानी साहब बी डोगरें दे लीडर हे, और बमाग साढ़ा ते बड़ा फार फ्लंग एरिया डोगरा हा, तो डोगरी च बोलने आह्ले ने मिगी आखेआ, मिगी इक गल्ल चेता आई, ओह् बी गल्ल सनाई ओड़ना तुसेंगी, मनकोटिया साहब गी सनाना। अजकल शौक ऐ बच्चें गी हिंदी इंग्लिश पढ़ाने आस्तै, मीडियम इंग्लिश स्कूल थल्ले इलाके च। में अपनी बच्ची गी पाए दा हा स्कूल दे बिच, उत्थै उसलै कटरे बिच नमीं नमीं अकैडमी खु'ल्ली कि इंग्लिश मीडियम सिक्खनी। ते इंग्लिश मीडियम स्कूल च पाए दा हा ते इक दिन टीचर सद्दी मिगी ते मेरी घरै आह्ली गी। उ'नें पुच्छेआ, "भाई, स्कूलें आह्ले सद्दे हे, केह् गल्ल ऐ?" अस बी चली गे, असें आखेआ, "कोई गल्ल होनी बच्ची दी लेई, कोई एप्रीसिएशन जां कोई पढ़ाई दे उप्पर अच्छे मार्क्स ले जां केह् ऐ, केह् नेईं ऐ।" असें बच्ची आस्तै सद्दे दा, चली गे अस दोऐ जने। असें जी, असें बड़ी प्रॉब्लम आवा दी बच्ची गी पढ़ाने च कि असें इसी पुच्छेआ, "भाई, एह् केह् ऐ?" भित्ते गी पुच्छेआ। असें दरवाजा ऐ, भित्त ऐ ते डोर ऐ। मैडम आखन लगी, "भाई, एह् किश त्रै कि'यां नांऽ?" असें स्कूलै दी मैडम आखदी ऐ डोर इसी, ते मम्मी आखदी ऐ दरवाजा, ते दादी आखदी ऐ भित्त। इस आस्तै जेह्ड़ी गल्ल तुसें असेंगी फसाई ओड़ेआ सारें गी, जेह्ड़ी गल्ल इस आस्तै, एह् ते बड़ी मोंदरी ऐ। हून कोई पुच्छे मोंदरी केह् चीज होंदी ऐ, ओह् निं पता लग्गना कुसै गी बी। इत्थै इक बारी बी आया, अस थुआढ़े आह्ले इलाके गी परले पासै, उधमपुर दे परले पासै जिसलै चली गे इक पासै, ते इक पासै रस्ता पुच्छेआ में ग्रां दे बिच, महाराज रस्ता दस्स। अहें घरीड़ी घरीड़ी जाए तो अग्गों मरोड़ू पेई जाना। में भैन चक्करे च चढ़ियै, में कोह्की घरीड़ी घरीड़ी ते कुत्थै मरोड़ू पेई जाना। अस जिसलै 96 दी इलैक्शन जिसलै आया ते में बमाग ते मिगी खलके इलाके च वोट थ्होए दे हे, उप्परले इलाके च मेरी पंछान नेईं ऐ। एह् में 96 फिर बापस लेइयै 2002 कोल। 96 च जिसलै आया इस इलाके च फिरने आस्तै ते उसलै मेरा ते सरदारी हुंदा ज्यादा कंपीटिशन हा। उसलै पॉलिटिकली लोक इन्ने ग्राएं पिंडें शैह्रें च नेईं हे। में आया ते सरदारी होर सारी सरकोठ काली लेई दे हे, बलवंत होर बैठे दे। एह् सारे, हालांकि कांग्रेसियां गढ़, में इंडिपेंडेंट लड़ा दा हा, सारा ग्रां खाली। में आखेआ रात कट्टनी ऐ, दिन कट्टना। इक थाह्रै रेह् अस, उत्थें दा पैह्ले दिन चले अस दुब्बी गली दा, खोर गली, खोर गली दा आइयै ठाठा कोट रेह् उत्थें जगदीश हुंदे घर। ठाठा कोट रात कट्टी ते फिर निकलना, असें कुसै रस्ता पुच्छेआ, असें कुत्थै रस्ता? दरगाली गे ते दरगाली कोला रस्ते च आंदा सरकोठें दे आह्ला इलाका। एह् सारा ग्रां भित्त बंद करियै बैठे दे, इसी कड्ढो बाह्र। में दड़ूनियां खाद्धियां, दड़ूनियां खाइयै ध्याड़ी कट्टी, मेरे कन्नै पुलसिये बी आए। इलैक्शन हारने दे बाद में आखेआ, "भाई, चक्कर लान्ने आं।" में वजीर साहब गी बी आखेआ कि माता दी प्रदक्खना असें रक्खी दी ऐ, जेह्ड़ी परिक्रमा रक्खी दी ना, एह् इस्सै रस्ते च रक्खी दी परिक्रमा, में बाद च थुआढ़े कन्नै गल्ल करगा। लेकिन इलैक्शनें च मिगी बैह्म होई गेआ, में शायद माता दी उल्टी प्रदक्खन देई ओड़ी दी। अस इत्थूं दा आए दुब्बी गली बिच, सरकट्ठे बिच निकली आए। में आखेआ, "चल, इलैक्शन हारी 96 बिच, 98 बिच बलवंत जी, में निकली आया परतियै।" में आखेआ, "इक ते माता दी सिद्धी प्रदक्खन होई जा ते थोह्ड़ी वाकफी इलाके च होई जा।" उसलै वाकफी नहीं पैह्लें। किसे तरीके कन्नै बलवंत हुंदे कन्नै पेचा पाया, चैन सिंह हुंदे कन्नै पाया, सारें कन्नै पाया। अस आए इस पासै दा निकलियै बाग सिद्धी प्रदक्खन ते त्रै रातां कट्टियां। इक रात असें ज्योतिपुरम दा ढक्की चढ़ी ते अस आई गे इत्थै बक्कल। हून ते बड़ा आसान ऐ ना, ज्योतिपुरम दा बक्कल, बक्कल दा अस फिरे परले पासै दा, सारे पासै साड़ी, बरियोत शरियोत, लड्डै लड्डे दा जाइयै अस कटरै टपके जाइयै उत्थै कटरे दे बिच। तो मेरा सिर्फ आखने दा कि अस उस इलाके दे बिच, एह्दे कोई शक्क नहीं कि जिस बेल्लै कोस्तानी साहब ने जिसलै इत्थै नुमाइंदगी कीती, बड़ा टफ इलाके हे सारे। उसलै ते उधमपुर दा गै समझी लैओ पैदल आना, पंजरे दा पैदल ते नहीं, उत्थूं दा खोर गली दा पैदल आंदे हे। उसलै बड़ा इलाका टफ हा और साढ़े बेल्लै बी टफ हा। उस बेल्लै जिसलै अस एमएलए बने 2002 च, सारा इलाका टफ हा। और मेरे आस्तै बड़ी प्रॉब्लम एह् ही कि जि'यां अस केईं थाह्रै विभाग दी गल्ल करने आं, अजें बी केईं विभाग हून दो हिस्सें च आई गेआ, अट्ठ पंचायतां इस पासै आइयां ते उधमपुर डिस्ट्रिक्ट दे बिच बाकी पंचायतां चली गेइयां। 2002 च जिसलै में एमएलए बनेआ, मनकोटिया साहब बी मेरे कन्नै, शायद इ'नें चेता होग जां नेईं होग, चीफ मिनिस्टर ने मीटिंग लेई, बोर्ड मीटिंग। चीफ मिनिस्टर दी बोर्ड मीटिंग दे बिच जिसलै डिस्कशन चली ते मिगी बी आदत ही, में बी बिच बिच आखना, "महाराज, विभाग एह् देओ, पौनी एह् देओ, फलानी चीज एह् देओ।" ओह् विभाग नहीं समझेआ चीफ मिनिस्टर, में विभाग वर्ड बोलना ते विभाग दा नांऽ बी लेई लैना, "फलानी चीज देओ।" उत्थै केईं बारी पुच्छेआ चीफ मिनिस्टर डीसी, "भाई, विभाग स्हेई ऐ, नेईं स्हेई ऐ? एह् विभाग कहाँ है?" उसी नहीं पता लग्गेआ। में फिर बाद च इशारा बी करां चीफ साहब गी, अवतार सिंह होर उत्थै बैठे दे चीफ साहब होर, में एह् विभाग, ओह् नहीं समझी, लास्ट बिच बी सनाना पेआ कि कोस्तानी साहब दा विभाग जेह्ड़ा एरिया कोस्तानी साहब दा ऐ, में विभाग सनाना पेआ। मीटिंग खत्म होई जिसलै ते में बी मन बनाई लेआ। में आखेआ, "भाई, हून सारे अफसरें गी विभाग दस्सना।" में उस बेल्लै शायद एह् जिन्ने बैठे दे ने सारें गी चेता होग, विभाग दस्सने आस्तै में पांगण मेला रखाया मनकोटिया साहब। पांगण मेला केह् रखाया कि डिस्ट्रिक्ट दे सारे अफसर सद्दे इत्थै पांगण मेले च। ओह् शायद एह् सारें गी पता उस बेल्लै। उसलै जेह्ड़े आए ते अशोक कुमार डीसी होंदा हा अशोक, ओह् आखा, "में नेईं आना।" उसलै में मिनिस्टर ऑफ स्टेट हा पैह्लें, कैबिनेट मिनिस्टर इन्वाल्व कीते में दोऐ। ते कैबिनेट मिनिस्टर बी आना इत्थै, फ्ही बाद च ओह् नेईं पुज्जी सके, ज्हाज उतरी निं सकेआ उस दिन धुंध ही। डीसी आया अशोक परमार, ओह् घोड़े पर चढ़ी आया ते साह् चढ़े दा उसी घोड़े पर। ते जिसलै जान लगा हैट पाई दी, महां, "भाई, लब्भा विभाग नेईं?" की ओह् आखदा विभाग निं ऐ। ओह्दे बाद जिस बेल्लै मिगी इक सुख होई गेआ मनकोटिया साहब, जिस बेल्लै में कोई गल्ल करनी ना कम्म आस्तै कि में फलाने कागज चाहिदे, फलाना कम्म चाहिदा, देवीगढ़ चाहिदा, सुखाल घाटी चाहिदा जां टोड़ चाहिदा, और उस बेल्लै एह् हालत होंदी ही कि टोड़ दे बिच जिसलै कुसै दा अफसरै गी कुसै ने नेईं ना करना, में आखेआ, "जा विभाग दा चक्कर लाई आ।" ओह् आखै, "महाराज, दस्तखत कुत्थै करने न?" और में मनकोटिया साहब तुसें दस्सां, असें 1994 च पैह्ला चक्कर लाया। जिसलै अस इस इलाके च विभाग आए ना, इत्थै सुखाल घाटी दा ढलियै थलका विभाग, क्योंकि विभाग किन्ना विभाग ऐ, पारला दसगा, सदोता, बदोता, गलियोल शलियोल ते सारा इक पूरा ध्याड़ी लग्गी जाग इस पासै। अस इत्थै ढले टोड़ ते टोड़ दे बिच डिस्पेंसरी ही, इ'नें सारें गी पता होग। मिगी सारे आखन पैदल जाना, 34-35 किलोमीटर पैदल चलना। मिगी सारे आखन, "महाराज, विभाग, इत्थै डिस्पेंसरी तुस दिक्खी लैओ।" अस उसलै लीडर नेईं हे बने दे, उसलै इ'यां सोच ही 94 च। उत्थै डिस्पेंसरी दे बिच गेआ ते त्रै शीशियां पेदियां ते शिबू उत्थै डाक्टर, के शिबू, शिवराम केह् नांऽ नुहाड़ा? शिबू, शिबू ऐ, शिबू डाक्टर। ते शिबू डाक्टर ने त्रै बोतलां भरी दियां, बड्डे बड्डे मर्तबान, कुतै लाल रंग दी दवाई पाई दी, कुतै सैली ते कोई चिट्टी, बाह्र लाई दी चिट्ठी, चेपी लाई दी, एह् मारे ढिड्ड पीड़े आह्ली दवाई ऐ, एह् बुखारे आह्ली दवाई ऐ ते एह् फलानी ऐ। डाक्टर कौन हा उत्थै? सफाई कर्मचारी शिबू हा जेह्ड़ा डाक्टर हा उस डिस्पेंसरी। इस किस्म दी उसलै हालात ही। और जिस बेल्लै अस 2002 च एमएलए बने, अफसर बी आने, लेकिन कोस्तानी साहब दी इक खासियत ही कि जिस बेल्लै में कम्म करना, उंदी चिट्ठी जरूर आंदी ही, मिगी आखदे शुक्रिया, मतलब मुबारक देनी कि तूं कम्म कीता ऐ। कोई बी कम्म दिक्खी लैओ, मेरे ख्याल मिगी ज्यादा नहीं, में आखगा कोई 100 चिट्ठी उंदी आई होनी। और उस चिट्ठी दे बिच कन्नै मुबारक देनी, कन्नै गै नमीं फड़ीती पाई ओड़नी अगले, "भाई, एह्का कम्म बी कर।" में तुसें सनां कि जिसलै में मिनिस्टर बनेआ, मिनिस्टर ऑफ स्टेट, ते खोर गली दे बिच आपूं, हालांकि आपूं सामनै नहीं आंदे ओह्, लेकिन खोर गली दे बिच तख्तियां लेइयै खड़ेरी ओड़ेआ लोकें गी। अहें जुगल किशोर जिंदा, उसलै में मिनिस्टर, सारे आने, आर एंड बी मिनिस्टर बी आया, सारे आए, अवतार होर बी कन्नै हे चीफ साहब, क्योंकि चीफ साहब दा ते मेरा रिश्ता रेहा, नेईं ते घर जाइयै पुच्छेओ तुस। डेवलपमेंट दे सिलसिले दे बिच, सड़कां बनाने दे बिच, जिन्ने चिर ओह् चीफ इंजीनियर रेह्, ओह्दे बाद बी साढ़े कोल ओह् साल डेढ़ साल हे मेरे टाइम च, उ'नेंगी में आखना, आर एंड बी मिनिस्टर कोल तुस बवो, ते में आया। ते में पुच्छी लैना उ'नेंगी कम्म कि'यां कराना, क्योंकि पैसा सारा R&B minister कोल होंदा। उ'नें जिसलै ट्रेसर पास बनाया, क्योंकि साढ़ी उस कोला पैह्लें इक बड़ी लड़ाई ही कि विभाग दी सड़कें गी रोकेआ गेदा हा, ना दुब्बी गली दा बंदे दे पैह्ला टैंडर लाए दा बातल गले आह्ले पासै दा, बातल गले दा टोड़ साढ़ी सड़क पुज्जग। कदूं बातल गले दा सड़क चलग ते कदूं पुज्जग? उस बेल्लै दुब्बी गली दे बिच टैंडर नेईं हे लग्गन दिंदे, कम्म नेईं हे अग्गें बधन दिंदे हे। अस बी I गे, अवतार, साढ़े वजीर साहब बी I गे। उस दे बिच असें पैह्लें ट्रेसर पास बनाया, लेकिन जिसलै ओह् बने जिसलै, ते ओह्दे बाद असें जिसलै कोई रोड दी गल्ल करनी, में उ'नेंगी बल्ले जे आखना, "तुस R&B minister कोल बो ते में आई जाना।" असें अपने स्हाबै कन्नै दबका मारियै ते उस पासै छेड़खानी करदे रेह्। असें आखना मिनिस्टर कि भई थुआढ़े बी, ओह् आखन, "वजीर साहब थुआढ़े घरै दे, तुस इ'नेंगी कम्म की निं दसदे?" महां, "तुसें इ'नेंगी पाबंद रक्खे दा, इं'दी कलम खोलो।" इस आस्तै में तुसेंगी आखगा कि जित्थै तक विभाग दा तल्लक हा, सवाल एह् निं ऐ कि में कम्म कीते, कोस्तानी साहब साढ़े आस्तै रस्ते छुड़ी दे, इक लकीरां पाई दे। अज्ज जेह्ड़ा अग्गें वक्त ऐ, इस दे बिच असेंगी डेवलपमेंट दी होर बड़ी जरूरत ऐ, क्योंकि उं'दी ख्वाहिश बी थी। उ'नें जेह्ड़ी एफर्ट्स कीती उं'दे टाइम दे बिच, ठीक आखेआ मनकोटिया साहब ने कि उसलै डेवलपमेंट करना बड़ा मुश्कल ही। उस बेल्लै उ'नें जेह्ड़ियां टीमां जेह्ड़ियां बनाई दी होंदी ही, जि'यां चिट्ठी पत्तर देनी, जि'यां बड़ी सारी गल्लां कीतियां, में उं'दी सनागा, पूरा दिन लग्गी जाना। लेकिन उस बेल्लै डेवलपमेंट कराना बड़ा मुश्कल ही। उ'नें स्कूल खोह्लेआ होग अगर बाई the वे साढ़ी आह्ला, ते उसलै उ'नें बच्चे, उ'नें सारे ग्रां ने आखेआ, "भाई रपेआ, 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 2-2 रपेऽ कंट्रीब्यूट करो।" ते उं'दी ओह् सोच ही। उस सोच गी असें पकड़ना चाहिदा कि अस डेवलपमेंट आस्तै केह् करी सकने आं। इत्थै बड़े सारे लोक, सरपंच, पैंच, MLA, सारे बनना साढ़े चा। होई सकदा इसलै बैठे दे इं'दे बिच्चा बी कुसै केह्ड़ा बनना होऐ। लेकिन उसदी सोच दे मताबक चलना चाहिदा। ओह्दी सोच अस नेईं आह्नी सकदे, उं'दी सोच बड़ा फर्क ऐ असेंगी। उं'दी सोच सिंपल एह् ही कि इत्थै केईं लोक अपनी, अस गल्ल करगे, उं'दी सोच सारें कोला बड्डी कि उ'नें कुसै दा लिहाज नहीं करना। मिगी हून आंदे मौके रस्ते बिच में सोचेआ सरदार लाल होर गल्ल सनाङन, अज्ज पैह्लें नहीं सनाई इ'नें। सरदार लाल होर आखन कि कोस्तानी साहब दी बेटी जेह्ड़ी ही, बैठी दियां इत्थै, ओह् लग्गी दियां ही कलसोल स्कूलै दे बिच। 2 म्हीने ओह् लेह चली गेइयां, कुतै बाहर चली गेइयां। जिसलै स्कूल छुट्टी दिक्खेआ, कुसै बारी आई गे कलसोल, उं'दा बी टूर आई गेआ, कोस्तानी साहब दा बी ट्रैक चकोए दा, चली पे इलाके च। उत्थै पुच्छेआ, "स्कूल की बंद ऐ?" "ऐ महाराज, उस टीचर बी नहीं आई दी ऐ।" दूए दिन चिट्ठी लिखी ओड़ी कि "महाराज, इत्थै टीचर लापता होई दी, तुप्पो।" मतलब, उं'दा कोई लिहाज नहीं हा, उं'दा कोई कुसै पर लिहाज नहीं हा। ओह् मिगी केईं सनांदे, ओह् हाकम दीन हुंदे घर रौह्ना, हाकम दीन ने जागत नौकरी करदा हा ते ओह् इरीगेशन च पता नहीं केह्दे च, ते उसी गै चिट्ठी दित्ती दी लफाफे पाइयै, जाइयै अफसरै गी देई आए। ते अफसरै जिसलै खोह्ली, उ'नें आखेआ, "तेरे गै खलाफ ऐ पुत्तरा।" ओह् नेह् असूल साढ़े नहीं बनी सकदे। अस आखी सकने उं'दे रस्ते पर चलना, उं'दे रस्ते बड़े टफ हे। अस ते इत्थै इक दूए दी उस भावना कन्नै दिक्खने, महाराज, पॉलिटिकली ओह्का ऐ, फलाना ऐ, दूआ ऐ, उस भावना कन्नै अस चलने आं। अगर असें इस इलाके गी बाहर कड्ढना ऐ, बड़े हल्ली, हालांकि असें जेह्ड़ी, में जिस बेल्लै सड़क बनानी ही, जेह्ड़ी इक ही अपना कंडोली टू, एह् बैठे दे, में चीफ साहब गी बुलाया, में आखेआ, "में चीफ साहब, एह् लड्डै कि'यां सड़क पुज्जी सकदी ऐ?" "नेईं पुज्जी सकदी ऐ।" में महाराज, अगर असें जि'यां उत्थै ट्रेसर पास शुरू कीता, ओह् तुस करी सकदे, "ऐ उन्ना अ'ऊं करी सकना, मेरी गुंजाइश ऐ उन्ने हारे पैसे।" में शुरू कराओ ते बाकी आह्ला अ'ऊं दिक्खी लैगा। उ'नें जि'यां शुरू कराई, ओह् 2-4 किलोमीटर उसलै कंडोली दा, तुस अगर लड्डै कदें सड़क पुज्जी नहीं सकदी ही। लड्डै इक बारी कोस्तानी साहब कोल गे, जिसलै कुछ लोक हे, रोड चाहिदी मी कोस्तानी, एह् लोकें सनाया, आखन कोस्तानी साहब कि अगर लड्डै सड़क बनानी होग ते टनल बनाना पौना ऐ, क्योंकि जिन्नियां इत्थै सड़कां बनाई दियां ना असें, तो अगर नजर मारगे, नजरसानी करगे, बड़ी दूर कोई सड़कां चली दियां न। कुतै कोई सड़क गिनी लैओ, सधोता बधोता आह्ली गिनी लैओ, गलियोत आह्ली गिनी लैओ, एह् जिसलै असें शुरू कीतियां लीकरां मारना, बड़ियां टफ हियां। और उस बेल्लै असें जिसलै सड़कां शुरू कीतियां जिसलै, ते दिक्कतां बी थी। लेकिन मिगी इक मजेदार एह् हा कि मेरे इस इलाके दा डिप्टी चीफ इंजीनियर मेरे कन्नै हा। जिसलै असें मिनिस्टर कोल बौह्ना ते असें आपूं बिच्चें इ'यां इक दूए कन्नै बैरी तरीके कन्नै बौह्ना। चीफ साहब ने आखना, "महाराज, मेरे कोल पैसे नहीं है।" मिनिस्टर गी आखना, "दे हां पैसे।" उ'नें आखेआ, "चीफ साहब क्या बोलदे, किसी करा दे?" कि में उस मिनिस्टर दी फाइल रोकी ओड़दा अपने टेबल दे उप्पर। तो मेरा आखने दा मतलब कि असें कोई एहसान नहीं कीता इ'नें चीजें दे उप्पर। साढ़ी जरूरत ऐ इस इलाके दे बिच, हाली बड़ी चीजें दी जरूरत ऐ। हाली अस डेवलपमेंट दे सिलसिले बिच, चलो, सड़कां पुज्जियां हून, हाली बी केईं थाह्रै कमियां न असेंगी, उस उप्पर में डिटेल च नहीं, क्योंकि जागा तो पॉलिटिकल एंगल बनी जंदा केईं चीजें दा। लेकिन में इन्ना आखगा कि चाहे ओह् पॉलिटिकली कुसै बी पार्टी दा, चाहे अस बैठे दे इत्थै मंच उप्पर, कांग्रेसी बी ऐ, बीजेपी बी ऐ, एनसी बी ऐ, हून तुसें असें पाबंद करी ओड़ेआ महाराज, कोस्तानी साहब गी पार्टी कन्नै नहीं जोड़ना। अस आखने आं कि बड़ी अच्छी इक आत्मा, अच्छे इंसान हे, अच्छा उं'दा आशीर्वाद हा। ते भाई, ऐ ते साढ़े घरै दे, किसी अपने आह्ले पासै पा दे तुस, एह् किसी साढ़े कन्नै बेईमानी करा दे। अज्ज ते साढ़ा ऐसा दौर आ दे, जिन्ने साढ़े लीडर न, चाहे महात्मा गांधी गी लेई लैओ, ओह् बी आखदे साढ़े, भगत सिंह आखा दे, ओह् बी साढ़ा, ओह् आखदे महाराज, केह् आखदे न उसी, सरदार वल्लभ भाई पटेल, ओह् बी साढ़े न। ते कुसै दिनै दे बाद सारे गै जेह्ड़े इम्प्लीमेंट ना भाई, रोज ते थोह्ड़े सारे खप्प पाने आस्तै, अपोजिशन आस्तै। तो में तुसें सारें गी आखगा कि अस सारे जेह्ड़े बैठे दे, बुद्धिजीव जिन्ने बैठे दे, सरपंच, पैंच जां जेह्ड़े बी, हीखियां रखदे न सारे जेह्ड़े, हून खासकर साढ़े भाईवाल हून पड़ोसी आई गे। पैह्लें मेरे आस्तै केह् दिक्कत आंदी मनकोटिया साहब, जिसलै असें डिस्ट्रिक्ट उधमपुर दे बिच हे, बड़ी सारी दिक्कतां हियां। सारें कोला बड्डी दिक्कत मिगी गल्ल आई, कोस्तानी साहब दा जि'यां जिक्र कीता, पानी आह्लियां तख्तियां लेइयै खड़ोई गे जी, पानी चाहिदा इस इलाके, दरेआ दा लिफ्ट लाओ। ते सारे इलाके नेईं ते सारे ड्राई हे। दरेआ दा में पता कीता जिसलै ते सिल्ट ऐ ते पानी निं आई सकदा। हून कोस्तानी साहब गी ना करनी ते बड़ा मुश्कल होई जंदा हा। फ्ही असें किसे तरीके कन्नै पांगन आह्ली स्कीम शुरू कीती। में आखेआ चलो किसे तरीके कन्नै पानी उस पासै दा पुज्जी जा। ओह्दे बाद जिस बेल्लै कोस्तानी साहब तख्ती बी साढ़े खिलाफ, कम्म बी असें करना ते तख्ती बी खिलाफ बी साढ़े कन्नै, उं'दे कन्नै कम्म करना बड़ा मुश्कल हा। में तां जिन्ने घर बच्चे बच्चियां न, इ'नेंगी पुच्छो तुस, जि'नें जि'नें उ'नेंगी दिक्खे दा, घर दे बिच बी उ'नेंगी मुश्कल होंदा, डरदे सारे उं'दे कोला। असूल हे उं'दे, उं'दा सिस्टम हा। उस सिस्टम दे बिच बड़ा मुश्कल हा कि असें कि'यां सर्वाइव करना। और में तुसेंगी गल्ल सना दा हा मनकोटिया साहब कि में किन्नियां किन्नियां गल्लां सना, भुल्ली जंदा आदमी। उं'दे कन्नै बड़ा इ'यां, मिगी जिसलै चिट्ठी लिखनी ना, कन्नै गै उ'नें लिखना, "अच्छा, एह् कम्म ऐ, इस कम्मै दे बिच अड़चन की ऐ?" में डाक बंगला शुरू कीता मोंगरी आह्ला, मोंगरी आह्ले डाक बंगले, मेरा मन हा कि में उसी मोंगरी च बना, परले पासै थोह्ड़ा अग्गें निं लेआं। कोस्तानी साहब आखन, "नेईं, इत्थै बनाना ऐ।" ठीक ऐ, में आखेआ बनाना, लेकिन फ्ही अग्गें बी प्रॉब्लम पेई, बना कि'यां? ओह् पूरी पड़ी ही, जिन्ने हारे में पैसे देने, CDF जां दूआ त्रीया, उन्ने हारी कटाई ही। वजीर साहब गी सद्देआ में, में, "वजीर साहब, बनाना बी डाक बंगला जरूरी ऐ, नेईं तां रातीं असेंगी बड़ा मुश्कल होई जंदा, कदें अग्गें पिच्छें रौह्ना पौंदा। असें कि'यां बनाना?" "ऐ, मिगी तुस थोह्ड़े हारे पैसे देओ हां।" में, "किन्ने हे?" "4-5 लक्ख रपेआ दे, ते बाकी आह्ला कम्म अ'ऊं शुरू करना।" वजीर साहब आखन लगे। कदें वजीर साहब ते अस कट्ठे बैठे, में सोचेआ अज्ज वजीर साहब बैठे दे होङन, सामनै सामनै गप्पां लग्गनियां साढ़ियां, यादां करनियां असें, क्योंकि एह् बी कम्म याद होंदी ऐ। तो असें उस बेल्लै भाईवालियै कन्नै इक किस्म दा सिस्टम चलाई लैना। अज्ज में तुसें सारे साथियें गी आखगा कि साढ़ी कोई पोलिटिकली कुसने बनना, कुसी आशीर्वाद मिलना, कोह्दी किस्मत च होना, असें सारे डेवलपमेंट दे सिलसिले दे बिच इक सोच रक्खनी चाहिदी। और अज्ज दी डेट दे बिच भमाग आह्ली कोई डेवलपमेंट नहीं होई उस एंगल कन्नै। में कीती दी होग, अ'ऊं अपने आप च कोई मिगी आखै नहीं होई दी, तां अ'ऊं आखना भाई में कीती दी ऐ। चाहे स्कूलें दे सिलसिले लेई लैओ, सड़कें दे सिलसिले लेई लैओ, तसीलें दे सिलसिले लेई लैओ, ब्लाक दे सिलसिले लेई लैओ, कॉन्स्टिट्यूएंसी दी, में तसीलें दी गल्ल सना दा मनकोटिया साहब, उस दिन लड़ाई होई उधमपुर डिस्ट्रिक्ट दी, उस बेल्लै तसील दा झगड़ा पाई ओड़ेआ। और उं'दा तरीका दिक्खो कैसा होंदा लड़ाई दा, उ'नें तरीका पाई ओड़ेआ ना, गप्पे गाना सनाया शिव पार्वती दे बिच। ओह् आखन, "महाराज, असें जुगला, असें तसील निं देगा, तुगी निं छुड़ना असें।" में आखेआ, "मारो, कुत्थै देआ भमाग च तसील?" उसलै भमाग किन्ना? बाइयें नाले दा, ते अज्ज ते अट्ठ पंचायतां, 14 ते तुआई उधमपुर आह्ले पासै चली गे। फ्ही तसील जेह्ड़ा मंगदी ऐ, रमेश होर पुच्छे, मेरी इं'दे कन्नै लड़ाई होई। इ'नें आखेआ जी, असें इक कमेटी बनाई ओड़ी, कोस्तानी साहब गी पुच्छी ओड़ेआ, उ'नें सैंटर कड्ढेआ जी, असें सरलाली तसील बननी ऐ। में चढ़ी गेआ चढ़, में आखेआ, "हाली ते इक तसील निं आवा दी, लड़ाई पैह्लें पाई ओड़ी इ'नें।" में आखेआ, "लड़ाई पाई ओड़ी।" में आखेआ, "तुसें केह्ड़ा सूत्र लाया जेह्दे कन्नै?" "ऐ नेईं महाराज, कोस्तानी साहब कन्नै साढ़ा फैसला होई गेआ लाली।" में आखेआ, मेरे खिलाफ प्रोटेस्ट होई गेआ शुरू, में आना बंद होई गेआ, मेरा परले पासै ना लाली, ना ब्योत, ना खोर गली, कुतै निं आना। ओह्दे 4-6 म्हीने दे बाद केह् होआ, फर्क पेआ कि डिस्ट्रिक्टां आई गेइयां, इलाका दूर आई गेआ, दूआ गाना सुट्टी दित्ता मेरे कन्नै। इत्थै गाने बड़े चलदे, ओह् जेल्लै प्रोग्राम होंदा, दूआ गाना आई गेआ, "ऐ महाराज, उ'नें जुगला ऐ, दरमाड़ी निं जाना असें।" क्यों सुरजीत जी, ठीक आखेआ, गलत आखेआ? "असें दरमाड़ी निं जाना।" बाबू की? "असें हून डिस्ट्रिक्ट थ्होई ऐ, तुसें असें दरमाड़ी लेई जाना।" में आखेआ, "चंगा।" बाबू, थुआढ़ी लीकर कुत्थै गेई? रमेश होरें इ'नेंगी पुच्छो बैठा रमेश। बाबू, लीकर कुत्थै गेई जेल्लै लाली पाई दी ही? "ऐ नेईं, हून कोस्तानी साहब आखा दे, हून उधमपुरे कन्नै गै जाना असें।" इक गल्ल ओह्का पासा आंदी। तो खैर, असें कम्म कीते उं'दे आशीर्वाद कन्नै, उं'दा आशीर्वाद साढ़े सारें पर बने दा रौह्ना चाहिदा। जिसी जिसी मौका मिलै, उसने कम्म करने चाहिदे। जरूरत ऐ कम्मै दी। अज्ज इस इलाके दे बिच असें बड़ियां सारियां चीजां चाहिदियां न। और में तुसें सारें गी आखगा कि असें प्रार्थना करनी चाहिदियां, जेह्ड़ियां जेह्ड़ियां चीजां असें जरूरतां न, ओह् पूरियां होनियां चाहिदियां। पॉलिटिकल एंगल कन्नै अस दूर तक लेई जन्ने आं। में इक बारी बी चिट्ठी आई कि तुस सड़क सैंक्शन कीती शुरू दी ऐ, कन्नै इक कम्म रुकी दा, ओह्दा दस्सो केह् ऐ। हून ओह् में गल्ल इत्थै करगा, उं'दे कन्नै गल्ल होई, में आखेआ, "महाराज, एह्दी बड़ी अड़चन ऐ, एह्दे ते झमेले पेई दे न, इसी रैह्न देओ तुस सड़कै।" तो मेरा आखने दा मतलब कि उस आदमी दे बिच, उ'नें शख्सियत दे बिच जेह्ड़े साढ़े अज्ज, जि'नेंगी अस चेता करा ने आं, ओह् डेवलपमेंट पसंद हे। और अस अपने आप च सुभाग्यशाली समझने आं, असें उं'दी दिशा निर्देश बी लेई और उं'दे कन्नै लड़े झगड़े बी, और असें उं'दे स्हाबै कन्नै कम्म बी करने दी कोशश कीती। और अज्ज बी अस अग्गें करगे कि जो उ'नें इक लाइन पड़काई दी ऐ लोक सेवा आस्तै, जि'यां इत्थै गल्ल कीती ऐ उ'नें कि लोक सेवा दे बिच वजीर साहब आखा दे असें घर छपैली लेआ ते बाकी आह्ला देई ओड़ेआ उ'नें कि तुस खंड जाओ। ओह् आखन, "महाराज, कुतै घर बी कुसै गी निं देई ओड़न, की के दलेर बड़े हे।" तो ऐसा नहीं है, ओह् शख्सियत हे, उं'दे बिच इक अच्छी भावना ही, उ'नें एह् नेहा हा कि कन्नै असें किश लेइयै जाना। तो में तुसें सारें गी आखगा कि जित्थै तक साढ़े योगदान दी, असें जो कीता जां अग्गें करवाना तुसें साढ़े कोला, अस अद्धी राती आ जाना। शुक्रिया। जय हिंद, जय भारत, जय माता दी और जय कोस्तानी।